संगवारी हो, का आप मन कभू सोचे रहेव कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म एतका डार्क घलो हो सकत हे? शायद नहीं। फेर आज सच बदल गए हे। एक कोती लहू, आंसू अउ पीरा हे, त दूसर कोती लाखों के बजट अउ रोमांस। आज जौन बात हमन करत हन, ओहा सीधा आप मन के दिमाग में छप जाई। ए वीडियो ला बिल्कुल मिस मत करहू। त बात का हे? आज छालीवुड बॉक्स ऑफिस में आगी लगे हे। एकर कारण हे the Veeranpur files, जौन अभी थिएटर में धमाका मचावत हे। ए कोनो आम फिल्म नोहे संगवारी, ए एकदम सच्ची घटना हे। वीरनपुर के ओ पीरा, जिला सब झन न्यूज में देखे रहेन, अब ओहा बड़े पर्दा में लग गे हे। पवन गांधी के ओ खतरनाक गुस्सा अउ शालिनी विश्वकर्मा के बोहावत आंसू। सोचव, जब थिएटर में ये सीन चलथे, तो रोंगटे खड़े हो जाथे। फेर कहानी सिर्फ इतकी नहीं हे। का हमर सीजी मूवी सीरियस हे? अब आथे पहली बड़े ट्विस्ट। 10 अप्रैल 2026 के दिन अइसन तूफान आए वाला हे, जेकर बाते अलग हे। हमन बात करत हन मया दे दे मयारू 2 के। ए अइसन नवा छत्तीसगढ़ी फिल्म आय, जौन सीधा दिल में उतर जाही। मन कुरैशी के ओ धांसू एंट्री, इशिका यादव के ओ कातिल स्माइल अउ लक्षित झांझी के एकदम नवा स्वैग। एकर म्यूजिक अइसे हे कि पूरा छत्तीसगढ़ में छा गे हे। फेर एक बड़े सवाल हे, का ये सिर्फ एक ठन लव स्टोरी आय या एकर पाछू कुछु और हे? ए फिल्म में जौन पैसा लगे हे, जौन गजब के कैमरा वर्क होए हे, ओहा एला पार्ट 1 ले डबल बड़े बनाथे। डायरेक्टर प्रेम चंद्राकर ह पूरा गेम बदल दे हे। फेर पिक्चर अभी बाकी हे मोर दोस्त। अब दोनों ला आमने सामने राखथन। एक कोती हे कड़वा सच, एकदम डार्क, दूसर कोती हे फुल मिठास, एकदम रंगीन। The Veeranpur files ह हकीकत ला देखाथे, ए दिमाग ला भीतर तक हिला देथे। लोगन मन बिना कुछु बोले थिएटर ले बाहिर आवत हें। ए ओ नवा फिल्म आय, जोन गोठ ले नइ, जज्बात ले उड़त हे। अउ ओती मया दे दे मयारू 2 तो शुरू ले ब्लॉकबस्टर आय। एकर फैन बेस पहिली ले बहुत टाइट हे। फेर बाजार में एक ठन अफवाह घलो हे। कुछ लोगन कहथें कि इहाँ सिर्फ कॉमेडी अउ लव स्टोरी चलथे। सच का हे? सच ए हे कि अब ऑडियंस याने देखइया मन स्मार्ट हो गे हें। अब ओ मन ला कहानी में दम चाहिए। जइसे अभी अमलेश नागेश के नवा फिल्म ला लेके जौन हाइप बनिस, ओहा बता दिस कि पब्लिक ला का चाहिए। ओ मन ला कुछु नवा अउ अलग चाहिए, अउ यही नवापन आज हमर थिएटर में हे। फेर एक चीज कोनो नोटिस नइ करिन, पिछला कुछ समय में जेकर नाम सबले ज्यादा गूंजथे, ओकरे ले पूरा खेल बदल जाथे। जी हाँ, बात एक या दो एक्टर के नहीं हे, बात हमर पूरा इंडस्ट्री के हे। आज एक छत्तीसगढ़ी फिल्म लोकल नहीं रह गए हे, ए अब पैन इंडिया वाला फील देवत हे। एके टाइम में इतका डार्क अउ इतका कलरफुल फिल्म आना हमन सब बर बहुत बड़े बात आय। अब फैसला आप मन ला करना हे, आप मन कोन कोती हवव? का the Veeranpur files देखहू अउ सच के सामना करहू, या फिर 10 अप्रैल के अगोरा करहू, ताकि मया दे दे मयारू 2 के मजा ले सकव? आज कमेंट बॉक्स में फैसला होही, अउ जौन जीतही, ओही असली किंग। झटकुन कमेंट में अपन जवाब लिखाव। अउ हाँ संगवारी हो, अगर ये वीडियो दिल तक पहुंचे होही, तो लाइक के बटन ला दबा देव। अपन संगी जहुरिया मन संग शेयर करव, अउ चैनल ला सब्सक्राइब करके घंटी ला बजा देव। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।